बंधु माने आपण माने जानती रज पर्वटी आम हिंदू मानकर एक विशेष पर्व होइथाए एवं विशेष करी एही पर्वटी नारी मानक पई विशेष होइथाए। तेबे रज पर्वटी आमर ज्येष्ठ मासर शेष एवं आषाढ़ मासर आरंभ रे होइथाए एवं एही रज पर्वटी को विशेष करे आमे 3 दिन धरी पालन करिथाउ। प्रथम रजटी पहिली रज, द्वितीय रजटी रज संक्रांति बा मिथुन संक्रांति, तृतीय रजटी भूमिदाह एवं चतुर्थ दिन को बसुमती स्नान भावरे जना जाइथाए। एही दिन भूदेवी को स्नान करा जाइथाए। बंधु माने रज शब्दटी रजस्वला शब्दरू आसीची जहा नारी मानकर मासिक धर्म को बुझाई थाए। तेबे बंधु माने एपरी माना जाय थाए जे बसुमती देवी अर्थात आमर मां धरित्री एही 3 दिन रजस्वला अवस्था रे थांती जहाकि आमर समस्त नारी मानक पाई मध्य पालनीय होई थाए। जेउथि पाई एही 3 दिन घरर कन्या एवं महिला मानंकु घर कार्य निवृत्त करा जाय थाए। एही 3 दिन सेमानंकु विश्राम दिया जाय थाए। एहा व्यतीत एही 3 दिन कृषि कार्य मध्य निवृत्त करा जाय थाए। एही 3 दिनटी मां धरित्रींकर सम्मान एवं रक्षणाबेक्षण पई उद्दिष्ट होई थाए। एही 3 दिन रे भूमि रे खाली पादरे चलिबा मध्य बारण करा जाय थाए। एपरी मान्यता रही थाए जे एही 3 दिन रे पादरे कदली पटुआ पिंधि चलिबा उचित। खाली पादरे धरित्री मातांको उपरे चलिबा एही 3 दिन रे बारण करा जाय थाए एवं भूमि रे कोनोसी प्रकार गार मध्य पकाइबा अनुचित होई थाए। एही 3 दिन कोनोसी प्रकार कृषि कार्य करिबा उचित होई न थाए। एही समय रे वर्षार आगमन होई थाए एवं धरणी माता शस्य श्यामला होई थांती। तेबे बंधु माने एपरी किछि कार्य रहिछि जहाको आपण एही रजरे करिबा अनुचित होई थाए एवं जानतरे किंबा अजानतरे जदि एही भूल आपणक द्वारा होई थाए तेबे एहार प्रभाव आपणकर जीवन उपरे पड़ी थाए। तेबे आजिर एही भिडियो रे आमे माने जानिबा एही वर्ष रज केउ दिन पडुछि एवं एही रज समय रे आपण केउ सब कार्य करिबा उचित एवं केउ कार्य गुडी करू निवृत्त रहिबा उचित। तेबे बंधु माने भिडियोटी रे आगो को बढ़ेबा पूर्वरु भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि नियंतु एवं कमेंट बॉक्स रे जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। तेबे बंधु माने आपण माने तो निश्चय भाबरे जानते प्रत्येक जून 14 तारिख रे ही रज पड़े थाए। एही वर्ष रज मध्य जून 14 तारिख रे एवं शुक्रवार दिन पडुछि जहा कि एक विशेष दिन अटे। शुक्रवारटी मां लक्ष्मीकर मध्य दिन होई थाए तेनु एही दिन बहुत शुभ दिन अटे। तेबे एही वर्ष जून मास 14 तारिख दिन शुक्रवार दिन पहिली रज, जून 15 तारिख शनिवार दिन रज संक्रांति, जून 16 तारिख रविवार दिन भूदाह बा शेष रज एवं जून 17 तारिख सोमवार दिन बसुमती स्नान। तेबे एबे आसंतु जानि नेबा एही रज 3 दिन रे आपण केउ सब कार्य करिबा अनुचित अटे। एही कार्य गुडिक करिबा अत्यंत अशुभ अटे। तेबे आमर परंपरा अनुसार एही 3 दिन रे कुमारी कन्या माने स्नान करिबा अनुचित अटे। आपण माने जानती पहिली रजर पूर्व दिन थारु कुमारी कन्या माने निजर स्नान कार्य सारी भल भाबरे साज सज्जित होई जाय थांती कारण एही 3 दिन सेमानंकु स्नान करिबा बारण होई थाए। एहा व्यतीत एही 3 दिन लूणर सेवन करिबा किंबा भूमि रे चालिबा मध्य बारण करा जाय थाए। सेथिपाई रजर पूर्व दिन को सजबाज बोली मध्य कुहा जाय थाए। बंधु माने रज संक्रांति दिन भूले मध्य आपण आमिष किंबा पोड़ा द्रव्य सेवन करंतु नाही। एपरी करिबा द्वारा आपणको गृह रे दारिद्र्यता लागि रहिबा सहित आपणको गृहर सदस्य मानकर उन्नति रे मध्य बाधक आसी थाए। तेणु आपण जो पोड़पिठा प्रस्तुत करिथांती ताहाको आपण पहिली रज एवं शेष रज दिन खाई परिबे। मात्र रज संक्रांति रे मध्य आपण पोड़पिठा खाइबा अनुचित अटे जेहेतु एहा एक पोड़ा द्रव्य अटे तेणु एहाको रज संक्रांति दिन खाइबा ठारू आपण निवृत्त रहिबा उचित। एहा व्यतीत रजरे आपण कोनोसी प्रकारर कृषि कार्य करंतु नाही किंबा भूमि को कोनोसी भी प्रकारर आघात दियंतु नाही कारण एपरि करिबा द्वारा आपण मां लक्ष्मीकर कोप दृष्टिर शिकार होइथांती जहा फल रे आपणको गृह रे आर्थिक संकट एवं खाद्य भाव मध्य देखा देइथाए।
शेष रज अर्थात तृतीय रजटी आपणଙ୍କ ପାଇଁ विशेष महत्व रखिଥାଏ। ଏହି ଦିନ कदापि भी भूल ମଧ୍ୟ धरणी माता को कौनसी प्रकार आघात दियंतु नाही। ଏହା ବ୍ୟତୀତ ମହିଳା ମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହି ପର୍ବଟି ଅତ୍ୟନ୍ତ ବେଶୀ महत्व ରଖିଥାଏ କାରଣ ଭୂଦେବୀ ରଜସ୍ୱଳା ରହିଥାନ୍ତି ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ନାରୀ ମାନେ ଏହାକୁ ନୀତି ନିୟମର ସହିତ ପାଳନ କରିଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଏହି 3 ଦିନ ଗୃହ କାର୍ଯ୍ୟରୁ ନିବୃତ୍ତ ରହିବା ଉଚିତ। ରୋଷେଇ କଟାକଟି ଏସବୁ ଜିନିଷ ନ କରିବା ଉଚିତ। ଯେଉଁ ନିୟମ ମାସିକ ଧର୍ମରେ ପ୍ରତ୍ୟେକ ନାରୀ ପାଳନ କରିଥାନ୍ତି ସେହି ନିୟମକୁ ଏହି ରଜ 3 ଦିନରେ ମଧ୍ୟ ପାଳନ କରାଯାଇଥାଏ। ରାତି ସମୟରେ ଆପଣ ରଜରେ ଭାତ ଖାଇବା ଅନୁଚିତ ଅଟେ। ସେଥିପାଇଁ ଏହି ସମୟରେ ମହିଳା ମାନଙ୍କୁ ଠାକୁର ପୂଜା ଏବଂ ରୋଷେଇ କାର୍ଯ୍ୟରେ ନିବୃତ୍ତ କରାଯାଇଥାଏ। ନାରୀମାନେ କିମ୍ବା କୁମାରୀ କନ୍ୟାମାନେ ମଧ୍ୟ ଏହି ରଜ 3 ଦିନରେ ଠାକୁର ପୂଜା କରିବା ଅନୁଚିତ ଅଟେ। ପୁରୁଷ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଏହି ସମୟରେ ଠାକୁର ପୂଜା କରିବା ଉଚିତ। ଏହି 3 ଦିନରେ ଖାଲି ପାଦରେ ଭୂମି ଉପରେ ଚାଲିବା ଅନୁଚିତ ହୋଇଥାଏ କାରଣ ଖାଲି ପାଦରେ ଚାଲିବା ଦ୍ୱାରା ଭୂମାତାଙ୍କୁ କଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ପାଦରେ କଦଳୀ ପଟୁଆ ପିନ୍ଧି ଏହି 3 ଦିନ ଚାଲିବା ଉଚିତ। ଏହି ସମୟରେ ମାଟିରେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ବାରଣ କରାଯାଇଥାଏ। ଯେହେତୁ ଭୂଦେବୀ ଏହି ସମୟରେ ରଜସ୍ୱଳା ରହିଥାନ୍ତି ସେଥିପାଇଁ ମାଟି ହାଣିବା କିମ୍ବା ମାଟିରେ କୌଣସି ପ୍ରକାରର କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଏହି ସମୟରେ ନିଷେଧ କରାଯାଇଥାଏ। କାରଣ ଏହି ସମୟରେ ଆପଣ ମାଟିରେ କୌଣସି ଆଘାତ ଦେବା ଦ୍ୱାରା କିମ୍ବା ମାଟିରେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଦ୍ୱାରା ମାତା ଭୂଦେବୀଙ୍କୁ କଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଭୂଦେବୀଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଜଣାଇ ତାଙ୍କର ରକ୍ଷଣାବେକ୍ଷଣ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ଏହି ଦିନରେ ଭୂଦେବୀଙ୍କୁ କୌଣସି ପ୍ରକାରର କଷ୍ଟ ଦେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ବନ୍ଧୁମାନେ, ରଜ ପର୍ବଟିକୁ ଆମେ ସମସ୍ତେ ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସି ଏବଂ ଉତ୍ସାହର ସହିତ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଥାଉ ଏବଂ ଅନେକ ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସର ସହିତ ଏହି ପର୍ବଟିକୁ ପାଳନ କରିଥାଉ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଆମେ ଯଦି ନିୟମ ସହକାରେ ପ୍ରତ୍ୟେକ ନିୟମକୁ ମାନି ଏହି ପର୍ବଟିକୁ ପାଳନ କରିବା ତେବେ ପର୍ବଟି ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସର ସହିତ ପାଳିତ ହେବା ସହିତ ଆମ ଜୀବନରେ ଅନେକ ଖୁସି ମଧ୍ୟ ଭରିଦେବ। କାରଣ ଏହି ନିୟମ ଗୁଡ଼ିକ ନ ମାନିବା ଦ୍ୱାରା ଆମକୁ ଜୀବନରେ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଅସୁବିଧାର ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। କାରଣ ଭୂଦେବୀ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ସ୍ୱରୂପା ଅଟନ୍ତି। ତେଣୁ ଏହି ନିୟମ ଗୁଡ଼ିକ ନ ମାନିବା ଅର୍ଥ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଅପମାନ କରିବା ଏବଂ ଆପଣମାନେ ଜାଣନ୍ତି ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଉପରେ ରୁଷ୍ଟ ହୋଇଥାନ୍ତି ସେହି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଜୀବନରେ କେତେ ଯେ ସମସ୍ୟାର ସମ୍ମୁଖୀନ ହେବା ପାଇଁ ପଡ଼ିଥାଏ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ରଜଟିକୁ ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସର ସହିତ ପାଳନ କରିବା ସହିତ ଏହି ନିୟମ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ଧ୍ୟାନରେ ରଖିବା ଉଚିତ ଏବଂ ଏହି ନିୟମ ଗୁଡ଼ିକ ପାଳନ କରିବା ଉଚିତ ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଅନେକ ଖୁସି ଆସିବ ଏବଂ ରଜ ପର୍ବଟିରେ ଯେମିତି ଆପଣ ଆନନ୍ଦ ଉତ୍ସାହର ସହିତ ପାଳନ କରିଛନ୍ତି ବର୍ଷ ସାରା ମଧ୍ୟ ସେମିତି ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଆନନ୍ଦ ଉତ୍ସାହ ଲାଗି ରହିବ। ଆପଣଙ୍କୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଆଶା କରେ ଆପଣମାନଙ୍କ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ରଜ ପର୍ବଟି ଅନେକ ସାରା ଖୁସି ଆଣିଦେଉ। ଏତିକି ହିଁ ମୋର ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା। ଧନ୍ୟବାଦ।